सुणै के, या चाबी तो ले मन्नै दे दे, खेत में जाणा है। अर रोटी घाल दे टिफिन में, बणा दियो तो। बाबू कलेश कर रह्या बाहर, खेत में कोनी गया, इब ती खेत में कोनी गया सै। मैंने चूनो सण राख्या है, इब सेक दियो चार रोटी। एक काम करो, एक तो ये जूते बदल ल्यो अर ये गाबे बदल ल्यो, और पुराणे पजामा कुर्ता धर राखे हैं मैंने, वे पहर जाओ, हो जाएंगे। के बात है, इन गाब्यां में के हो रह्या सै? खराब हो मैं इस घर में कमांदा कोनी के? हाँ, तो कमाओ तो के हो गया? इब खेत में नए गाबे पहर के जाओ, कितने के ल्यावांगे? दो जोड़ी तो थारे धोरै ये गाबे हैं। अच्छा, इब इनका यो ब्योंत भी कोनी के मन्नै गाबे ल्याके दे दे। शर्म कर लो, बाबू बैठा है, के सुणाण लाग रहे हो? ना, शर्म तेरै है? हैं? तन्नै आवै सै के शर्म है? न्यू बता दे मन्नै, तन्नै न्यू बेरा के भाई धणी तेरा खेत में जागा, अक रोटी बणा दूं, ना बणा दूं, मेरे कहे पाछै तू रोटी बणावैगी। अरे टिंगर। माँ, एक मिनट। तन्नै सारा कुणबा दिखै सै, देवर तन्नै दिखै, सासू तन्नै दिखै, सुसरा तन्नै दिखै, तेरी देवराणी वा तन्नै दिखै, मैं कोनी दिखदा तन्नै। इसी कोई बात ना है, तम तो खामखा छो कर रहे हो। घर में सवेरे सवेरे काम घणा हो जाए। अर चून ओसण तो राख्या, पो दूंगी रोटी, हठाण की कौन सी बात थी? ठीक है बेटा, इसमें हठाण आली कौन सी बात सै? Our new बता, या के ठाली बैठी थी सवेरे की, काम में तो लाग रही सै। हाँ माँ, तू भी इस्से की मेर लिए। एक बात बता, इस घर में इसा कौन सा काम हो गया? तम तीन तीन जणे इस घर में, फेर भी थारा घर का काम बळ में नहीं आवै, टाइम पर टूक नहीं मिल रही हमनै। अच्छा, फेर बेटा न्यू भी बता दे, कौन सा टेम सै टूकां आला? जब सवेरा पो के धर दे तो मुश्किल, न्यू कहेंगे बासी टूक होगे, क्यूकर खावां? अर थारी बाट देखां तो फेर तमनै आंदी ए तावली रोटी चाहिए। एक बात बताऊं माँ? हाँ बोल। तमनै तो चाहिए लड़ाई करण का बहाना, किस ढाळ इनका गळ में घालां। तमनै काम करते सुहावै कोनी, न्यू बेरा सारा दिन खेत कमाओ सो, सारा दिन काम धंधे लग गए हैं, कोई तो बिना कलेश डट जाए, और किसे ढाळ तो जी लेण दो हमनै। हमने कहो कलेश करने की? और मेरी बात सुन ले, आज तो माँ आएगी बीच में, ना तेरा ऐसा रिमांड बांधूं, ऐसा रिमांड। टाइम पर रोटी पूणी चाहिए मन्नै। मैं ले आऊंगी खेत में। हाँ, आए जी पाई पाई कदे बाट देखण तन्नै लेणा होगा। ए भगवान, कौन सा दिन तू जहाज में बिठा के ले जा सै? समझा राखी सै। माँ, रहण दे ना, जाण दे ना। जाण दे ना। क्यों कळै, तन्नै बेरा है, कोन्या समझेंगे। तो न्यू बेरा घर में 70 काम सै, हैं? इसनै तो एक खेत दिखै सै बस, जणो घर में किमे काम ए सै कोनी, हम ठाली बैठे रहां सां सासू बहू। माँ, जे एक गरम हो ना, दूसरा नरम पड़ना चाहिए। हम बीन बरगे होगे तो क्या होगा? माँ बेटा की आड़ै बाजदी हांडेगी, रहण दे ना। बेटी, क्यां की बण रही सै तू, हैं? किम्मे कही जाओ, कद्दे भी न्यू कोनी ले भाई, गरमाई तो भाई जवाब देगी हमेशा ने, ठंडक तै काम ले। अर यो टिंगर, इसका तो पारा चढ़्या रह 24 घंटे, कोई देख ले इसनै तो। मन्नै एक बात बताओ माँ, इतने साल काट दिए तमने इस घर में, हमेशा नरमाई राखी है। जब तो यो घर बस गया, ना तो तामी भी जे गरम होती तो आज तक इस घर में थोड़्या रहंदी। हर लुगाई नै झुकणा पड़्या करै अपणा बसाण खातर। या बात तो बेटी तू ठीक कहवै सै। फेर न्यू है, धणी बीरां की एक सी सोच हो नै, जिद्दे ढूंढ बस्या करै सै। माँ, एक काम करो नै, तम काजल नै कह दियो, बारी झाड़ी कर ले, मैं रोटी सेक कर रोटी लेकर चली जा, ना फिर बरड़ा होगा। कोई बात ना बेटी, पो ले रोटी। हाँ। ले मैं लासी ला दूँ उनका तै, अर काजल नै कह दूँ कर लेगी काम। एक बात बता। हाँ। तेरे तै मैंने 20 बै न्यू कह रखी है, अपणे घर की बात बाहर नहीं बताया करते। मोनू की बहू तै के बोली तू? के कह दी मन्नै? माँ के बारे में। माँ के बारे में कुछ ना कही मन्नै। तो? वो तो बताऊं थी मैं खामखा ई के, सुबेरे उठते न्यू कह दे है, न्यू कर ले, न्यू कर ले, तो काम की तो बताणी ही पड़ेगी। मोटे दिमाग की, अपणे घर की बात बाहर नहीं बताया करते, अपणी बेइज्जती होया करे इन बातां में। बेइज्जती क्यों होणी है इसमें? उसनै भी बेरा है जितनी का अच्छी है तेरी माँ। माँ तो मेरी भतेरी अच्छी है, पर तन्नै ही ना लागती। अर ना लागती तो बाहर क्यों ढिंढोरा पीटै है? रहण दे, इसी तेरी माँ हो रही है इब। अरे। बोल आगे। अधम क्यों रहगी? माँ यार न्यू कह थी या के इसी बढ़िया माँ है अपणी, एक सारा काम करा आगा आगा, तेरी बड़ाई करे थी। अच्छा, रहण दे, मेरे मोर बरगे कान सै। Our new बता, सवेरे पहली घर में 70 काम सै, वा एकली दुखी हो रही सालू, के बात? न्यू कर, मोटा मोटा तो उसने सुलटा दिया सै काम, ये बारी बुरी काढणी रह रही है, ये तो काढ ले खड़ी होके कम तै कम। एक बात बताऊं माँ, मेरे चढ़ै थारे घर की धूल, मेरे तै झाड़ू ना मारी जा, शालू तै मरवा लिए। अर इतना तो घर का काम भी कोन्या, जितनी तू फफांदी आण लाग रही है। जे इतना काम में ना है ना, तो न्यू कर, एक दिन सारा काम करके देख ले, तन्नै भी बेरा पाट जाएगा अक कितना काम सै। माँ, बात सुण, घणी पाछे नहीं लाग्या करते, आहिस्ता आहिस्ता कर लेगी। अर करण भी लाग रही है, अर उसनै तो कई साल हो गया है, उसका के बिगड़ा है, एक आधा घाट काम कर ले, के हर्ज है इन बातां में? तो एक आधा काम क्यों होया करे, जमा ए हाथ कोन लगावै या तो। अर दूसरी बात, वा बराबर नहीं सै, सारा काम क्यों करेगी भाई? इतना तो काम भी कोनी घर में, ठीक सै, दो लुगाई हो माँ थम, कर ल्यो, के बिगड़ै है? म्हारा तो किम्मी कोनी बिगड़ै, तू होगी बूढ़ी, तू मेरी सासू सै। Our new कर, ना ये काम करना नै तो न्यारे हो जाओ। कर दे, मैं तो राजी हूँ, मन्नै तो बहुत सह लिया इस टोटे में, और कोनी करया जा मेरे तै। और मैंने पाछे काम कोनी कर रख्या, उरे इतना कोनी करूँ, कदे सोचती हो धंधा फूकूंगी सुबेरे उठते। तू भी काम कोन करे, यो तेरा खसम भी काम कोन करे। न्यू करो, न्यारे हो जाओ और कमाओ और खाओ बस, ठेका ना ले रख्या। धर दे म्हारे बासण न्यारे, कही किसने सीर में रहण खातर? मैं तो को मरी जानती ना थारे धोरे रहण खातर। अर माँ, इतने बड़े कुटुंब में बहू के बिरानवाटी ना कराई जा माँ, बेशक कर दे न्यारे। तो हमने के एहसान करण लाग रहा है? तेरे भांडे न्यारे धर दे और हो जा न्यारा, और आ जाण दे तेरे बाबू ने, उस तै ही बात करूंगी आज। जितनी देर की अड़ै डायलॉग बाजी झाड़न लाग रही है ना, इतनी देर में तो झाड़ू काढ़ लेती, ठीक? मेरे तै ना कढै, मैं या चाली तू भीतर। आराम चला ले, अरे इसी आंगली मार ले, इसी चला लिए, हराम दा लोट तू। आड़ै मैं देखूंगा कौन सी तोप चलेगी। ओ, के देखेगा तू, हैं? क्यां तै पाछै लागी? शर्म कोनी आवै थोड़ी? कोनी आवे, बहू है मेरी। खुद तो कमांदा कोनी, कम तै कम बहू ने तो एक आधा काम करना चाहिए ना। दूसरे मेरी बात सुन भाई माँ। अरे तू खेत, बहू ने क्यों? खेत में कोन गया तू? खेत में माँ, मेरी बात सुणे, मन्ने एकला ने भूख लाग के माँ? इन्ने भूख कोन लागदी के? ये कोन खांदे के रोटी? अर मेरी बात सुन भाई, खड़्या हो ले अर खेत में चलना है। कोन जाता। क्यों ना जाता भाई? मेरे बस का ना है खेत खात का काम। क्यों ना जातो, वा बता दे, बस का क्यों कोनी? भाई देख, सीधी बात है, मेरे पे खेत का काम कोनी हुआ है, घर का करण लाग रहा, दुकान पे जान लाग रहा। यार रोटी नू ही खा ले फिर। कौन? रोटियां भी नाट जाया कर भाई, मेरे तै रोटी कोन खाई जा ने। क्यों नाट जाया कर, भूख नहीं लगती? फिर भूख लागे तो कमाना पड़ेगा, खड़्या हो ले, चल खेत में। मेरा हिस्सा कोनी इस घर में? किस में हिस्सा है ना, जिद्दे कहूँ खड़्या हो। मैं न्यू कहूँ, हाथापाई मत करे। मेरी बात सुन, आज इसने खेत में लेके जाऊंगा मैं। हाँ। अरे चल आजा, राड़ मिट जा किसे ढाल। कोन्या जाता माँ, कोन्या जाऊँ। खड़्या हो। तो तू अरे तू न्यू हांगे तै चल लगा, हांगे तै क्यों? दुनिया तमाशे देखेगी, गोल का कर से। हांगे तै काम करवा लेगा। तेरी दिन हो गया लंबिया खांदिया नी। तेरे पे जो हो कर ले जा। के कर ले? कोन जाता। खड़्या हो ले, माँ इसने भेज दे, माँ इसने काम धंधा करता ना, न्यू के पार पड़्या करे से घर में। ये एकला काम करेगा। मेरा टाइम आओगा ना जब मैं अपने आप कर लूंगा। मैं कहूँ हाथ ठाण पे मजबूर ना करे मन्ने। तू हाथ ठाओगा। हाँ। थाने को थोड़ा बड्डा है। कोन चल खेत में? माँ, मेरी बात सुनी, खेत में भेज, चल। हाँ, दो। ईब तो तू ना धरती ने ऊंधा नहीं हो जा, मेरे पे काम करा के दिखा दो तुम। हम दोनों रोक लगाई लाग रहा, तुम आराम करो सारे दिन, बकवास कर रहे हैं। अच्छा, हम आराम करा तो हम ही काम कर लाग रहे हो, म्हारा काम कोन दिखे किसे ने भी, हैं? कोन दिखता? अपने खातर करो, म्हारे खातर करो हो। शाम ने देखो ना तो शाम तो देख लिया था। अरे तू चला जा रे, मैं रहा हूँ, तू चला जा। अरे माँ, इसने समझा लिए, जो करे रट्टा मारे ना, भारा पड़ेगा। अरे समझा रहा क्या, तेरा बड़ा भाई से। रहेगा। क्या बात होगी, बिजली पड़ गई? मन्ने जरूरत नहीं से बड़े भाई की। अच्छा, काम करन धंधा करे। कोन्या करता। और दो सुना दे, करवा लो। तो सुननी भी चाहिए फिर। कोन्या सुनूं। कोई नौकरी क्यों ना देख लेंदा, घर पड़्या रह सब दिन। पढ़ूंगा रे। हे भगवान, तो खा लिया इन्ने तो खून कती। न्यू शर्म कोनी आओ, ब्याह दिया था दिया, बराबर का कर रख्या से। इब कै दिन कमा के खुआओगा यो टिंगर इसने? कहो तो बड़ा। ले भाई, कती नास आ लिया ढूंढ का। इस औलाद ती कोड पे कही थी, अरे इन दाणे टंकी में पटक दियो, लेकिन ना किसे ने काम नहीं दिखता। काम आड़े मुंह बाय पड़े रहे हैं, कोई नहीं देखता, कोई नहीं भाळता, किम्मे नहीं समझते। मन्ने करना पड़ेगा यो, आपा मरे सरग दिखा बनवारी। हो जा करड़ा, कड़ै गई, सुना है? कड़ै जाऊं थी, कड़ै कुआं में पड़ूं थी। दूसरे रुक्के में आई है, पहले रुक्के में क्यों ना आई? लेट रही थी। लेट रही थी, लेटी रहा करे। यो काम मुंह बाय बाट देखण लाग रहा है, यो औलाद ने कह के ये टंकी में नहीं घलवा सके थी। हाँ, न्यू करे, वो टंकी में मन्ने घाल के ताला मार दे उसका, रांद कट जा, छूट जा पंडा मेरा भी। इसा काम करना होए ना, अर आज तै 26 साल पहले कर चुका होता, समझ गई? क्यां तै बांध रही है खोपड़े ने, के हो गया तेरे? तो और के करूं, रोज की कांस होई रह सै घर में, जूत बाजी जा 24 घंटे। ईब के कहानी बन गई? अरे गिणे चुणे तो माणस सैं इस घर में, आराम तै नहीं रह सकते के? या बात मन्ने समझाण लाग रे, उन बालकां ने समझा दियो, 24 घंटे जूता पुजारी होए रह सैं। अच्छा, इब यो काम भी मैं करूं? एक बात बता मन्ने, बाहर के भीतर के घर के काम धाम संगवानता हांडूं, अक मैं तेरे जापे ने समझानता हांडूं, न्यू बता दे मन्ने। अच्छा, मेरा जापा, मैं गेल तै ल्याई थी किमी, औलाद तो तेरी है सै। तो फिर घर ने तू रह सै, घर ने तम संभालो, मैं बाहर रहूं हूँ, मन्ने के ठेका है थारा? कम तै कम बाहर तै आऊं तो मन्ने तो आराम तै रह लेने दिया करो। क्यों खामखा मेरा भी खोपड़ा पाड़ोगे तुम? अच्छा, न्यू बता, के बात हुई, किसने के कह दी तेरे ती? एक तो वा बहू काम ना करे छोटनी, और वो टिंगर तो करे कोनी काम। दोनों भाइयां की इतनी लड़ाई हुई सै, और आज तो घर के भीतर लड़े हैं, तड़के वे गाल में भी लड़ेंगे, फिर संभाल ल्योगे दाऊ सिर। असल में एक बात बताऊं, जिसने ठाली बैठ के खाण की बाण पड़ जाए ना, वो माणस काम करके दे ना कती। आप तो इसा था, इसने या और इसी बना दी। ठीक कहो हो। इब तू एक कितना हो ना तो भी भुगत लिया करे, दोनों एक से हो रे सैं। तू कितना कर ले रिया, बहू कितना कर ले, वो तो ठीक सै, या संस्कारी है, माड़ा हमू बोल कोन्या, अर नहीं तो उस तै ऊंची है, लांबी सै, ठाडी सै, जिस दिन ये आगी घर मुंडे देण पे इसने ऐसे राड़ दे, मेरे मुंह तै क्यों कहवावै है, खामखा समझा दिए तू इनने, आपस में लड़ेंगे नहीं। मैं तो समझा के छिक ली, सीधे न्यारे होण की बात करे हैं, थम ही और समझा के देख ल्यो, मान जा तो। और ये समझावा समझाई, न्यू सोच के ब्याह्या था छोरे की गेल्या यो, अक कोई बात ना, यो भी सुधर जाएगा, इसके ऊपर जिम्मेदारी पड़ेगी तै। लेकिन ना, मन्ने लागता कोन्या, इनका कोई ना कोई इलाज बांधणा पड़ेगा इब। मन्ने ना बेरा, थम जाणो अर थारी औलाद जाणे। गाम तमाशा देखे नै, उस तै पहले कर दो यो काम। मैं न्यारे कर दूंगा इन्हें, ठीक सै। जुण सा कमावेगा, वो खा लेगा, अर जुण सा ठाली बैठेगा, वो रो लेगा अपने कर्मां नै। लेकिन कम तै कम है ना, मैं इनका आगे हिस्सेदार नहीं हूँ इस घर की कलह का, ठीक सै। अर तन्ने दुखी होण की कती जरूरत नहीं है। तो के करूं? कितना करेगी इसका? ये बडली बहू कानी देखणा पड़े सै, सब दिन लागी रहे सै, उसका के जी कोनी बिचारी का। कोई बात ना, तू जा, और छाज ठा ले एक बे। ले आओ, मैं करांगे। ये दाणे तो घालूं टंकी में। के माँ, इतनी बोझ हो रही थी मैं, जमा धका दी। तू तो न्यू कहती 2 महीने में घर बना लेंगे। कितने महीने हो लिए? 4 महीने हो लिए ब्याह ने। इब ती चिणाई का चा भी ना लाग्या है। अर नून तै मेरी सासू सवेरे उठते न्यू कर ले, न्यू कर ले। मन्ने बुला ले, मैं दुखी हो ली कती इस घर में। कूलर भी कोन्या, क्यूकर पड़ूं गर्मी में? तन्ने बेरा है मैं कदे गर्मी में ना रही। अर यो तेरा जमाई रोज न्यू कह दे इंटरव्यू देण जाऊं हूँ, मुंह ठा के न्यू का न्यू आ जा है। को नौकरी लाग्या ना इब तई। काजल। डटी ए माँ, करूँ मैं तेरे धोरे। हाँ जीजी, बोल। मैं न्यू कहूँ थी, माँ बटोड़ा कानी जा रही है, अर तू मेरे गैल चाल। आज है ना बटोड़ा थेणा है, तो गोबर पकड़ाणा पड़ेगा। के थेणा है? बटोड़ा। जीजी, घर का काम तो मेरे ते ढंग ते होता कोन्या, अर मैं बिटोड़ा थेऊंगी जाके ने, तन्ने शर्म आवे कहती आणा भी? तन्ने कम ते कम माँ तै न्यू कहणी चाहिए, अक उसके एलर्जी हो है इन चीजां ते, मत लेके जा माँ, मैं कर लूंगी। अर तू, मन्ने बेरा है, एड़े तेड़े तू लावे है माँ के आगे, ना माँ ने के बेरा। किसी बात करे बेबे, मैं क्यों आड़े तेड़े लाऊंगी? अर तू न्यू बता, घर में डांगर राखां हां, तो छोटे मोटे काम तो करने पड़ेंगे। गोबर बारी तो तेरे पे करवाते कोना। ये आज है ना घणी जणियां की जरूरत सै, बार बार गोबर पकड़ाणा पड़ेगा। मैं एकली दुखी हो जांगी, तू चाल पड़ेगी तो सहारा हो जाएगा। गोबर बुहारी भी ना करवाती तू मेरे ते, अर कसर भी ना छोड़ रही। घर में है देख ले, फर्श तक ना है इस घर में, के करूं? ये तो क्या हो गया फर्श ने? सुथरी ईंट बिछ रही है, कोई न्यू तो है कोनी कती जमा कच्चा है। चाल रहा काम। झाड़ू मारती आणा ना नाकां में धूल जावे है। तो न्यू भी तो देख ले, हैं? कमाणिया एकला बाबू सै, सारा दिन खेत में खुभात करे। तो क्यों ब्याह के ल्याए थे? पहला कह के जीजी, अक मेरा देवर तो न्यू कमावे है, न्यू कमावेगा, हैं? तो पहला क्यों कहो थे इतना, क्यों बड़ी बड़ी फेंको थे? घर में थारे छात कोन्या ढंग की। देख छोरी स्याणी हो जा ना, ब्याह तो सबके होया करे। अर छात बता पड़ी तो है कोना तेरे ऊपर, आज नहीं तो तड़का कमा लेगा बावली। आज तड़का कदे आया ही कोनी, के बेरा कै जमाने बीत जांगे। आदमी संवारणा लुगाई का हाथ में होया करे, अर जे तू सुथरी शिक्षा देवेगी तो वो काम भी तौला लाग आज तई जो अपनी माँ की शिक्षा ना मान्या, वो मेरी के शिक्षा मानेगा, हैं? तू भी मेरे ते पहला आ रही होगी। ये ठीक सै बेबे, मन्ने तो मेरे तै ना किमे शिकायत कोना, जिसा रोटी देंगे आप खांगे तो मन्ने भी खुआओगे। मन्ने भी कोना मेरे ले तो शिकायत, थम अपने गोबर बुहारी आप कर लो, मैं तो अपने ना आप संभाल लूंगी। ठीक सै बेबे, जे तेरा ना चालना तो टाल कर दे। फिर एक काम करिए, रोटी तो मन्ने सेक दी थी, साग काट के धर रखा है, उसका छोंक ला दिए। देख, आगी ना फिर उसे बात पे। जब तन्ने न्यू बेरा है, मेरे ते छोंक ते एलर्जी है, फिर छोंक आली की बात कहवे है, तू मेरे ते काम में सारे वे बतावे है जो मेरे ते ना होवे, अर फिर बाद में जाके माँ आगे सूधी बन जावे। ठीक सै बेबे, कर ले अपनी एलर्जी ठीक कर ले तू, कर लिए भीतर आराम, आके आपे बना लूंगी मैं साग। हाँ ठीक सै, गोबर बुहारी करो इनका। अरे मेरी बात में ध्यान तो सै ना, तेरा तो ध्यान फोन में सै। फोन में क्यों है? तेरी सारी बात सुणी सै बाबू, अर फाइनल फैसला सही लिया तन्ने, हम दोनों ने कर दे न्यारा। भाई। मैं भी ना मार ओटूं इसकी। हाँ, तो मैं भी ना ओटूं भाई तेरी। तो मन्ने कद मार दिए? मन्ने कद मार दिए तेरे? सुने, मैं कितने दिन कमा कमा खुआऊंगा तू? तेरा ढिड्ड आपे आ जाए आंख्यां में, न्यारा होगा। फिर कमा के खुआ दो, तू पीटेगा मन्ने? पीटा, मेरी बात सुने। तन्ने घसड़दे ही थप्पड़ मार दिया, तन्ने शर्म आई? उल्टा बोलेगा ना तो ये फेर मारूंगा, बड्डा सूं। बाबू, के बड्डे की थोड़ी लिहाज राख रहा हूँ मैं। ना तो के कर देता? के कर देता ना तो? और ना मार रे बावला बना दूं। तो बावला बना देगा, हैं? डट जा भाई रे हो, लाठी तले रख, डट जा। छोट हुआ वो मेरे यो। डट जा, डाट ले झाल ने। अब भाई एक बात बता, तू इस घर में रह के करे के है? आज ती तन्ने के कर लिया है? अरे सबका, मेरा अर इस छोरे का, दोनों का कमाया और खाण लाग रहा, तू भी और तेरी बन्नो भी। फिर मेरे किमे लागते कोनी के तम? तो फिर? खा दो हाथे, न्यू तेरे कुछ ना लागते। तो हम तो तेरा सब किमे लाग गए, हाँ, पर तेरा भी तो कोई फर्ज बनता होगा। अरे सब अपनी किस्मत का खाया करें। तेरा तो किस्मत सही कोनी फिर। बाबू, इसकी किस्मत तो न्यारी सै, देख बिना कमाए इसकी किस्मत खुआण लाग रही सै, देख। हाँ, आप अपने कर्म होया करें। किस्मत। बात सुन ले, झूठा तू, बातूनी तू, बतंगड़ बणना तू जाणे है, खाली बैठ के खाणा तू जाणे सै, इस तै न्यारा तन्ने कोई काम नहीं आंता। न्यून तो न्यून चला जा है, कागजां ने लेके घाल के गोज में, न्यून भराया फार्म, न्यून भराया फार्म। अरे इतने फार्म भरे तो आज ती किते न किते चिप लेना चाहिए था तू, पर लेकिन ना। सुन। ये मैं दिमाग में के मतलब बड़ता सही ना, हाँ। मैं न्यू कहूँ, ये बात न्यारो आपां समझाई जाए इसने। इतना टाइम कोनी मेरे धोरै आड़ै बैठा रहूं। वे जमीन बांट दे और वो कर दे, और कौन से किल्ले लगावै है। हाँ, और सही बात है। और न्यारा होए पीछे थारे दर्शन भी ना करूं मैं। जमीन बांट दे। और किले और जमीन और खेत और प्लाट और कितना आ गया बात थारे दिमाग में? क्यों? वो दोनों भाई का तो बांट दे, ले आधे यो ले लेगा, आधे मैं ले लालची है यो, लालची है। थुक्कू भी कोना थारे हाथ में लालची। अया थैली मत दिखा मेरे तो, मेरे आधे हिस्सा दो साइड दे। गोबर खा लेन तू मेरा सारा, आधा हिस्सा लेने की बजाय। हट बेशरम। या बात तो बाबू तन्नै बिल्कुल ठीक कही सै, इसे का लायक सै यो। हाँ, मत बोल जिए, ना तेरे काख पे घेसड़ा मारूं, पड़्या पड़्या नमस्ते करेगा, बहुत बार हो ली तन्नै। डट जा, अब भाई, तन्नै के बेरा है, के ठीक सै, के ना है। तेरे में भी तो बेईमाना कूट कूट के भरया है, जमीन बांट दे, न्यू कर दे। बहस बाजी में किमे ना धरया, फाइनल जवाब दे दे हमने के। फाइनल जवाब यो है भाई, इतने मैं जीऊँ ना, इतने थारे ती दूं ना मैं खोरा भी। हाँ, मेरे तो दिए बाबू सारा छोटे का फालतू है। घणा मत ना बोले, बेशरम, शर्मा ले किमे। इब इतना हंसी मजाक भावण लाग मजाक कोनी करता। मेरी बात नहर आले किल्ले, रोड आले वो हैं प्लाट। ना, आधा हिस्सा है ना, आधा तो होगा मेरा। मेरे हिस्से में पानी टेक देगा। और अपनी न्यारी रोटी पोई है, न्यारा चुन। अरे थारा कोई सा भी हिस्सा कोनी भाई। सुन तो ले, यो तू ले ले ढूंढ, मैं प्लाट ले लूंगा। प्लाट ले लेगा, क्यों खाली जी का घर सै? ये दे दे जी, इससे तो मैं तो लेता नहीं, मेरे तो प्लाट दे। मैं किसे ने किमे कोना दूं, ऊपरले में रहना ऊपरले में रह ले, तरले में रहना तरले में रह जा। जुण सा रहेगा ऊपर, दूसरा तरले में रहेगा। मतलब तू पाछले कान्या गेट लाग जाएगा। जमीन मेरे नाम ना करवाओ। कुछ ना करवाऊं थारा नाम भाई, इतना मैं जीऊं, इतना कुछ ना करवाऊं। मेरे पाछे से तुम सारे घर ना ढप जाइयो। फिर किसा बाप है तू? हाँ, मैं इसा ही सूं। अरे, अरे, हाँ, तो तू जा। मेरे ते मत कह दियो आगे काम की, जब कोसे ने काम की कह दी ना, मार लट्ठा लूंगा, पहले बताऊं। अरे तू काम करे कोड पे है। मजाक मान रहे हो ना? ले जा रे, तो मेरी आंख्यां के आगे के लखावै मन्ने मेरा कहना। मैं ले माँ, कती दोफारा सी करके गया तो। कती सर दुखा, कसूता भी ना, तो भूख लाग रही मेरी। हाय। हाँ। बैठी है सै, अक एक आधा काम भी करया सै? छप्पन भोग बना दूं थारे खातर, खवा दूं तन्ने भी, तेरे लोग ने भी। के बात? क्यूकर बोलण लाग रही सै, के बात होगी, हाँ? बोलण तो नू लाग रही सूं, न्यारी होण की कही थी मैंने तेरे तै। किमे बात भी हुई होगी? बात तो न्यू हुई है, तेरा सुसरा जमीन देण तै नाट गया। नू बोल्या घर में ही न्यारे करूंगा। मेरा सुसरा तेरा किमे ना लागता? ना, मेरा किमे ना लागता इब तै। मेरा तो जा लिए रिश्ते नाते इस घर में जितने थे ना, इब कोना किमे, मैं लूंगी तलाक। ठीक, करवा लो कागज तैयार। तो यो कौन सा समाधान सै, तलाक लूंगी? बैठ के बात भी करया करे सै। बात करण आली बात पे करी जाया करे, ठीक? बात करण आला भी तो हो कोई, सीधे फैसले सुणावे हैं, म्हारी तो कोई सुणता ही कोन्या। काजल, तू तलाक तक पूछण लाग रही, तू ये बंटवारा ना होण दे। दाऊ तो रहण लाग रहे हैं, क्यों बंटवारा चाहिए फिर तने? के दाऊ रहण लाग रहे हाँ? पाछे तै किमे देख्या नहीं होगा, तो आगे यो भी दाऊ लागण लाग रहा है तने तो। आए, के कहण लाग रही है? सोच समझ के बोल्या कर, तेरे तै बड़ी सै वा। दिखण लाग रहा बडेरापण मने, घणा चला रहे हो ना इस घर में। बात सुन ले वर्मा, जब ब्याह करण लाग रहे थे अपने छोरे का, जब तो बड़ी बड़ी फेंको थे, म्हारा छोरा नौकरी लाग रहा है, ऐ ना हम कोठी बनावांगे, घर बनावांगे, उड़े किल्ले हैं। इब कित जाके खा के मरेगा यो इन किल्ल्यां ने, हैं? इब यो किल्ले देण तै नाटिया हमने। तो किल्ले बोण खाण लाग रहे हैं, नू बता, तेरे पे तो किल्ल्यां का काम भी ना होता, फिर के करेगी उन किल्ल्यां का? गोबर फातण तो बड़े ले जाओ थम मने। तो किल्ला करे केगी? ना गेल दिया करेंगे। मैं बताऊं मैं के करूंगी किल्ला का? ना तो इब इस ढूंढ में रहूं, अपने हिस्से की जमीन लूंगी और बेच के नर बाहर रहूंगी अपने लोग गेला। राजी खुशी मान गए तो ठीक, ना ही पंचायत कट्ठी होगी इसमें, सीधी बात। और मेरा बाप आओगा, मैं अपने बाप ने बुलाऊंगी। ये घर की बात है, क्यों तो गांव इकट्ठा करे है और क्यों रिश्तेदारी इकट्ठी करे है? जमीन थोड़ी बेचा करे, पागल हो रही है के तू? अच्छा, ढूंढ बेच दूं? तू अपने आप ने बिकवा ले लिया, हमने तो बाहर रहना है। तमीज होया करे बोलण की, छोटा बड्डा ने जमा ए कोनी जाणे, शर्म कर ले किमे। थोड़ी वार पहला है ना, थारी या सारी शर्म खिंडी खिंडी हांडे थी, जब लड़ाई होण लाग रही थी इस ढूंढ में बाबू बेटा की, ठीक है? काजल, तू देवर ने समझा, ठीक सै, कट्ठे बो खा लेंगे, किमे कोना न्यारापण में। और मैं कह दूंगी बाबू ने, बाबू दोबारा ना कहेगा न्यारा होण का। बात सुन, समझा रखे हैं सारे, तू भी समझा ली, तेरी माँ भी समझा ली, और तेरा सुसरा भी समझा लिया। इब मेरा बाप समझाओगा थमने आके ने, ठीक सै? अर इब मैं लूंगी तलाक, और ना तो अपनी जमीन बेच के ने और बाहर रहूंगी। फैसला थारे हाथ में है, जो करो कर लियो। हाँ तो सुन तो। माँ, देखे ना, जे देवर ने समझाओ तो के वो समझे ना के? और ये तो बैठे तो खावे हैं, इन पे बैठा भी ना खाया जाता के? ए, वाए बात सै, खाणा भी सारयां ने कोनी आंदा, हैं? लखण तो कोनी। और वाए बात कह्या करे हैं, ढूंढ उजाड़न तो थोड़ी सी देर में उजड़ जा, बसाणा बहुत मुश्किल सै। बस थोड़ी देर में घेर में के गए सै, इतनी देर में जमा ए उथल धड़ा कर गेरया। बात ढूंढ उजड़न की कोन्या माँ, जै जमीन नू बटगी और बिकगी, बाबू की के इज्जत रह जाएगी गाम में? अर इतने तो म्हारे बाफर किल्ले भी ना पड़े भई तम बेच जाओगे। Our new बता, तेरा बाबू तो जो कुछ करे है, भला खातर ए करदा होगा, फेर इन्ने या भलाई दिखा कोनी। माँ, एक काम कर, ये अपना हक ए चाहवै नै, तो बाबू ते बात कर ले। अर के मेरे घर क्यां नै तमने जो मेरे टूम घाली थी नै, इनते ना जमीन के बदले वे दे दो। किसी बात करण लाग रही सै तू? सही कहूँ माँ, किमे बाबू थोड़ा बहुत रुपया कर देगा, किमे वे टूम हो जाएंगी। जमीन तो ना बिकेगी, इन्हें तो रुपया चाहिए है, ये तो बाहर जाएंगे। ना बेटी, तेरी टूम कोनी देण दूं मैं। माँ, तू मैं तेरे बाबू तै बात कर लूंगी, किमे समाधान लिकड़ेगा, ठीक सै? के लिकड़ेगा समाधान? बता के लिकाड़ देगी? बाबू धोरै इतना बाफर रुपया कोना भाई, जमीन के बदले ले लो रुपया, चले जाओ। अच्छा, जमीन बिकगी, तड़के कुणबा आले कोना बोलण देंगे। कुणबा आले के, न्यू समझ ले गाम में जमा मरण हो जाएगा। तेरे बाबू की तो इज्जत बहुत सै, और मैं करूंगी तेरे बाबू तै बात। हाँ माँ, तू बाबू ने समझा दे, न्यू कह टूम अर रुपया दे के अगर ये बाहर जां नै तो जाण दो, इनकै आप समझ में आ जाएगी। पर जमीन एक बार चली गई ना हाथ तै, दोबारा ना खरीद पावांगे। सही कह बेटी, या बात आपां तो समझां, फिर या बेवकूफ तो ना समझे। ठीक सै माँ, मैं साग बना दूँ, रोटी बनाऊँ, खा लिए फिर। ठीक सै, बना दे। वो ताई बाला का लासी ठा ले एक बार। ले आऊँ सूं, ले। बाबू। हाँ भाई, इब के चाहिए तन्नै? हमने वो चाहिए जिसके हम हकदार हैं। भाई, क्यां का हकदार सै तू? लट्ठां का हकदार सै, कहता हो तो दे दूं। फालतू बकवास है बाबू, टाइम ना है मेरे धोरै। अर मेरी बात सुण ले, ओ चाचा पवन फोन कोना ठांता वकील, तू नाट्या ना उसतै पक्का। के बात, जमीन नाम कोनी करवाणी? हाँ, मैं नाट्या सूं भाई, अर ना कराऊं, डेढ़ तै किल्ड़ी सै, क्यों खामखा बेइज्जती कराण पै तुल रह्या तू? मेरी बात सुण ले, चाहे डेढ़ हो अर चाहे कितना हो, अपणे हिस्से की तो ल्यूंगा, अर ना तो इस ढूंढ में तम रहो। हम दोनों बीर मर्दां ने फैसला कर लिया है, यो घर छोड़ के इब्बे जांगे इस वक्त। अरे भाई, नू तो बता दे, डेढ़ किल्ली कितनी की जमीन हो है? अरे डेढ़ किल्ले के कागज भी फड़ावण लाग जाएगा ना, अर तो जमीन ते तो फालतू उन कागजां दायरा हो जाए है। के बात बाबू, घर ना बसाणा के तन्नै अपणे छोरे का, हैं? ब्याह करती हाण तो पूंजी फड़ा दी थमनै, अर वे किलड़ी दिखे हैं। बेटी डट जा ने, जांती जांती भी क्यों मेरे घर का नाश करके जा सै? हाँ, देख लिया। क्या करे नाश? देख लिया क्या के? करे? तम करो नाश, सत्यानाशियो। अरे जब नाश हो जाया करे घर का, जिस टाइम पे जमीन बिकण लाग जाया करे, जमीन बिकण लाग जाया करे। मेरे नाम का तो थारा शुरू तै ही नाश हो रहा है। अरे मन्ने देख के तो तम राजी ए कोन्या। अरे राजी क्यों कोन्या? तन्ने किमे न किमे दे के घालूंगा, तन्ने किमे न किमे दे के घालूंगा। अरे जो जमीन का हिस्सा है ना, उससे किमे न किमे तन्ने फालतू ही दूंगा। अरे तू भगवान है ये। दे के घालूंगा, देखे ना ऐसा दानवीर, मेरा हिस्सा ही दे दो, मन्ने वो चाहिए, फालतू कोनी चाहिए मन्ने थारा कुछ भी। अरे तन्ने न्यू क्यूकर सोच लिया, फिर तन्ने किमे भी कोन्या दूं। अरे जितने की जमीन में हिस्सा आवे ना तेरा, उससे किमे न किमे फालतू दे के भेजूंगा तन्ने, भागवान ले ये। शर्म तो बाबू तेरे रह भी कोन्या रही, जाते जाते भी न्यू कहण लाग रहा है। एक बार भी तन्ने रोकण की कोशिश करी कही? हाँ। अक ले बेटा, दे दूंगा जमीन, दे दूंगा हिस्सा। फालतू हो रहे ना हम तो करते हैं। जिस दिन हिस्से की बात करी थी ना बेटी तुमने, उसे दिन तुम इस घर ते जा चुके थे। आज तो सिर्फ एक बहाना है म्हारे ते रिश्ता तोड़ने का। अच्छा बाबू, इब बहू बेटे ने हिस्सा मांग लिया तो रिश्ता टूट गया? म्हारी ए तो जमीन होगी या, छाती पे धर के लेके जाओगे के? अक किसी और ते दोगे? म्हारी क्यों? तेरी सै, तू लेके आई थी अपने धोरे ते, इतनी बध बध के नहीं बोला करते। एक तेरी तमीज देख, दोनों बटन खोल के अपने बाप के सामने क्यूकर खड़ा तू? इसकी ना है तो मेरी तो है। बड़ा पहलवान मत पाक, ना तो एक रपटे में लीट आऊंगा। ये सीखे तो नास्ती रपटे मारे मारे। ले ले, पकड़ियो तेरा हिस्सा रे। या जो भी टूम सै, ये पैसे सै, अर भाई लो, अपना धड़ में धर लो, खा के मर जाइयो इनने। ये 2-2.5 तोले की है वैसे। और ये गुट्ठी? 2-2.5 तोले की, 4.5 तोले की सै, नर भाग। हाँ तो ठीक सै, जो भी है, तुमने दे दिया, हमने ले लिया, हाँ तो बात खत्म। खा के मर लिया इसने। हाँ। अच्छा, घर की इज्जत सै या? फिर रही रहेगी, हिस्सा दे दो, इज्जत राख लो। घर की इज्जत है। क्या थारे तो शर्म तो सै कोनी, किमे होया रो चाहिए। Our new कोनी देखे, बाप तै बात करण लाग रहा, किस तरह बात करया करे? बाप ने देखा अपने औलाद तै बात करे है। क्यूकर बात करया करे, इस तरह भूंडी ढाला बात करया करे। सिर्फ न्यू शर्म कर रहा हूँ कि मैं, कोई बात ना। जवान बालक हो रहा, जवान बालक के ऊपर बूढ़ा बाप हाथ ठांता अच्छा कोन्या लाग्या रे। बाबू। नहीं तो तन्ने इब भी मैं ना देह लट्ठा ले लूंगा। देखिए, कौन कह देना। गया वो टाइम, गया वो टाइम जब हाथ ठाया करते, इब कोई हाथ कोन ठाण दे, ठीक सै? मैं हाथ ठा के राजी कोना, मैं सिर्फ न्यू कहूँ, इसमें मेरी घर की इज्जत सै, टूम सै, किमे मेरे पेट काट काट के जोड़े हुए पैसे रहण दे। अगर तेरे बाप की अर्थी सै इसमें, आज पाछे तेरा मेरी गेल्या कोई रिश्ता नहीं सै। किसे की बात आगे कोनी आण दे, अर ना किसे ने बोलण दे हो, ठीक है? घणा बोलना जाणा है ना। ये बस पे घणी बोल ली। तो मिल गया होगा हिस्सा थमने। कसर तो तुमने भी ना छोड़ी। जब अपनी इज्जत राखनी होती ना, हिस्सा ही दे देते, थम यो बवाल ना खड़ा करते। चल छाना। जाएंगे ना हम भी। ले, जांगे। लेकर भीतर बड़ गई है। ये मन्ने बेरा है, ये जांगे कि ना जांगे। स्याणा, या तो बड्डी बहू भली सै, संस्कारी सै, जो टेम पै आपकी टूम दे के ना इज्जत बचा ली। अर जै वा भी इसे बरगी हो जांदी, तो दाऊं जुलूस लिकड़ जा अपणा तो। ठीक कह भागवान, कितनी भली बहू है, इसते बड्डा त्याग या और के करेगी? किसे ने सही ए कही है, अपनी बेटी दे ना, अर तो अपने तै ऊंचे खानदान में, अर बहू ले अर तो अपने तै नीचे खानदान की लेनी चाहिए। गलती हमने करी है, हाथ हमने अपने आप काटे। ठीक सै, तू एक काम कर इब, जा बहू ने कह दे, ए बहू टंकी में ना थोड़ी नीम की पत्ती गेर देगी अर वो माचिस की तिल्ली गेर देगी, पांच चार पुड़े खोल के, ठीक सै? ठीक सै। मैं एक बार दो एक कट्टे और रह रहे हैं, इन्हें भर दूँ हूँ। लगा दे, यो काम तो करना सै। देख, काल की फोन भी कोन ठा री। के स्याणी बणै, न्यू सोचै अक रपिये कोन देणे पड़े। रपिये तो मैं छोड़ूं कोनी। अरे इब तो न्यू कोन बेरा, रपिये लेके जाऊंगी। हाँ, एक बात बता, फोन क्यां तै कोन ठांदी बेबे काल का तू, हैं? मैं फोन मिला मिला बोळी हो ली उड़ै। आखिर में मन्ने हार के आणा पड़्या इतनी गर्मी में। जीजी, मेरे फोन में रिचार्ज कोन्या, अर जब तेरा आवे है ना, इतने ओ कट ले है, ठाण भाजूं हूँ इतने। अच्छा, घणी स्याणी है। न्यू बता, रुपये कद देगी किराया आले? बस 10 दिन का टाइम और दे दे, 10 दिन में ही दे दूंगी तेरे सारे रुपये। हाँ, तेरे 10 दिन पूरे ना हो बेबे, तीन महीने टपा दिए, न्यू का कह तन्ने? जीजी, मेरी भी मजबूरी समझ। इन्ने है ना, इब कोई काम ना मिल रहा, ढूंढण जा रहे हैं वे आज। भगवान ने चाही ना, आज नौकरी लाग जाएगी, फिर तेरे 10 दिन बाद जब भी दे दूंगी सारे रुपये। हाँ, नौकरी लाग जाएगी, और नौकरी लागदे अगले तेरा आदमी का हाथ में धर देंगे गड्डी, अक ले दे दे किराया आला के, हैं? जीजी, एक बार लेण दे, तेरा एडवांस किराया दे दूंगी मैं। और शुरू शुरू में दिया भी तो है, इसी तरह क्यों हो रही है तू? शुरू में दिया, इब न्यू छाती फूकण लाग रही है मेरी। कितने दिन हो गए तेरे गैल गैल चक्कर काटदे ने, रुपये दे दे, रुपये दे दे। न्यू कोई हाथ फैला कोन मांगदी मैं, ठीक, किराए ने मकान दे रखा, रुपये तो लूंगी बेबे। आए, मैं के किते भाज के जाऊं हूँ? इस घर में तो रहण लाग रही हूँ, सारा सामान पड़ा म्हारा। भाज के चली जा तो ठीक सै, मैं तो और किसे किराएदार ने बिठा दूं। जांदे तो कोन था मैं, नखट्टे बेरा नी कितने हो, कितने कह लो। आ लेण दे उनने, कह दूंगी आज। पहला बताऊं, आज शाम तक मेरे रुपये पहुंच जाने चाहिए, नहीं देख लिए, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। कोशिश करूंगी जीजी मैं। कोशिश, कोशिश नहीं, रुपये घरां पहुंच जाने चाहिए, दोबारा नहीं आऊंगी कहने। ठीक है। ठीक है। शर्म में कोन रह रही। देख ए शालू, फसल कट्या पाछे देख खेत क्यूकर लाग्गे सै। और माँ, सुनेड़ हो रही है जमा। किते किते बाड़ी पूरी सै ना, उड़े देख हरियाली सै, बाकी तो देख ले जमा जी नहीं लागदा हूँ तो खेतां में। अपनी बाड़ी में तो माँ 2 दिन का और जोटा है, एक काम करांगे, तड़के बखत बखत आड़ै आ जावांगे, घर का काम जाके कर लेंगे। ठीक। तो 2 दिन में नणा हो जाएगा, फिर पानी लगवा देंगे। ठीक है, यो काम बन जाएगा तो नहीं फिर हम हो जावां फिर। और वो नफराम होए। बस ठीक सै। बदले आए के लाने? बदले आए भाई माँ। चलो ठीक। वो कोनी, पानी का बासण तो कोनी, आड़ै हम तो आके बैठे थे। बेटी। हाँ बाबू। इससे पहले कही थी ना, पानी बोतल ले चल, मैं कहा बासण उठा पाओगा, वाह बड़ी। बेरा नहीं। पानी की। भाई, तो तू ये बैठी रह, के हो रहा ना चले। मजबूरी सै। मनु को था। हाँ माँ। भाई बोल। ये जो ऊपर राम सिंह वाला किला है। हाँ। वो पूरा किला तो कोन शायद? वो है भाई। पौना? हाँ, 4, 3.5 बीघे है वो। 3.5 बीघे ने। लेकिन बाबू, पीसे तो एक पूरे किले के मांगे है। तो मांगे जागा, चाहे वो दो के मांगो, चाहे तीन के मांगो और चाहे एक के मांगो, हमने के करना है उस बात पे? बाबू, करना क्यों कोनी? आपणे खेत का डोला का डोला लागे सै, अर तन्ने इस बात का बेरा वो बेचे है, आप ही ले लेंगे तो ठीक रहेगा। जब उसने किसी और ती दे दिया और कोई इसा माणस आके फंस गया जो रोज रस्सी रखेगा, कुण करेगा लड़ाई फिर? या बात छोरा ठीक कहण लाग रहा है, मिलती में और जमीन मिल जाएगी। अरे बाबू, न्यू बताओ, 1.5 किल्ले का सारा कै दिन कमा के खावांगे? अपने के कोई नौकरी है? जमीन तो बढ़ती अच्छी सै। अर मैं न्यू कहूँ हूँ, 2 साल हो गए, बढ़िया तो फसल का जोटा लाग रहा है, ना इतना खर्चा, किमे तो पीसे हुए सैं, अर किमे ओळ सोळ कर लेंगे। अर जमीन लियाड़ी, जमीन का पीसा तो जिद्दे उतर जा है, कोसर पे कर्जा रहने, हम कोई बेच के थोड़ी खावां हां। बात सही कहे बेटा तू। देख ले भागवान, ये होया करे दिन फिरणा, है ना बहू? हाँ बाबू। एक तो वह दिन थे, म्हारे 1.5 किले ये बेचण की नौबत आ गई थी, लेकिन वो तो भला हो, बड़े भागवान खानदान तै बहू आ रही सै, इसने देख वो अपनी टूम देकर म्हारी इज्जत बचा ली, नहीं तो वो 1.5 किले आज बिक जाते तो हम रोड पे होते। वो 1.5 किले के कारण हमने आज ये चीज मिल रही है कि भाई म्हारा छोरा न्यू कहण लाग रहा है कि भाई उनका एक किल्ला और ले ल्यां। हाँ बाबू, पहले तो ये है ना बहस में रह्या करते, अर इब अपणे गेल मिल का काम कर रहे हैं, साल दो हो गए कमांद्यां ने, इतनी तो फसल जुड़ रही सै। सही कह बेटी, अर तेरे ती न्यू कही थी मन्नै पाणी बोतल लेके चाल दे, बहू कै कितनी हिचकी लाग रही सै। पाणी बिना के है, गर्मी में पाणी की बोतल तो होनी चाहिए, पाणी का पैरा बहुत जरूरी है माणस खातर। बाबू, कोरा बासण धरया था, वो ताऊ ले गया शायद ठा कै आड़े तै। ले, मैं पाणी की बोतल भर ल्याऊं, इतने तम बैठो आराम करो, हैं? जा तू लिया। भर ल्याऊं सूं बोतल। माँ, मैं भी चा चढ़ा दूँ। ठीक है, चा चढ़ा दे, आ रही सै। ईंट भी ठा ली, तो चूल्हा आली किसने ठाई सै? ये और तो कौन ठा ठाई है, ऐसा कौन ठा? देख ले भागवान, सपूती औलाद का अर अणपूती औलाद का कितना फर्क हो सै। एक तो यो छोरा सै, आज इसने देख ले, म्हारे जमीन तै जमीन लावण की सोची, अर एक वो था जो म्हारे हाथां जमीन लेकर जावण की सोच रहा था। हम बर्बाद कर दिए उनते कती उस छोरे ने। सही कहो स्याणा, वो कह्या करै ना, निरभाग जाम ज्या, आ ज्या, सदा ए दुखी करया करै। अपणे तो जाम भी गया था और वा आ भी गई थी निरभाग। अरे भागवान, एक बात बताऊं, इस छोरे की, नरेंद्र की बुद्धि है ना, बेरा क्यों भरमा री थी? सिर्फ न्यू भरमा री थी क्योंकि म्हारे घर में वो निकम्मा बालक रहा करता, उसने देख देख के यो भी निकम्मा हो रहा था। इब वो चल्या गया ना, अर तै छोरे न्यू बेरा पट गया अक इब तो कमाए पैंडा छुटेगा, कमाए बात बनेगी। जब जाके मेरी गेल्यां लागण लग गया है, अर इब देख ले, 100 दिन आ गए अपने। तो या तो होया ही करै सै, देखा देखी रिश्तो होए जा सै। वो ना काम करै था तो इसकै भी न्यू हो जांदी, यो तो ठाली बैठा रह सै, पड़्या खाई जा सै, अर मैं एकला लाग्या रहूं सूं। जद जद्दा मैं घर का नाश होण हो लिया था, पर कोई ना ले, स्याणी न्यू कहा रै, जो है करे ठीक होया रै। देख वा बहू एकली दुखी हो रही, जा उस पै आग उग भी ना बाली जागी। ठीक। हवा चाले है, तू जाया थोड़ा सा कर दे उसकी मदद। और मेरी चप्पल टूट गई, आज ये पहर के आणी पड़ी। कोई बात ना, फिर क्या हो गया, तेरी चप्पल मैं दूसरी ले आऊंगा, तू भाई यो काम निपटा दे। अर भाई। सिंगर ले और सिंगर, न्यू बिना ये ढूंढ का नाश कोन्या होवै। तू फिर पी आया? अरे, जिसकी लुगाई पेटी में सिंगर है, वो माणस पिए भी नहीं। कांच म्हारी एक हाथ की लिकड़ी पड़ी, हरामखोर तू सिंगर है, शीशे आगे खड़ी है। तन्ने शर्म ना आती के? हैं? तेरे धोरै पीण के रुपये कित तै आ जां हैं? तेरे धोरै इस लिपस्टिक के पीसे कित तै आ जां, मन्ने बता। लिपस्टिक के पीसे मेरे घर तै ले आई थी, ठीक? मैं ना। तन्ने शर्म नहीं आती थोड़ी सी भी? तू तड़के घर तै लिकड़ जा न्यू कह के नौकरी पूछ के आऊं हूँ, या नौकरी है तेरी? तो हैं? घर में मकान मालकिन आके ना मेरे तै क्या हट, हट होगी मेरे पे। जी तै मार दूंगा। घर में मकान मालकिन बड़ के ना मेरे तै कह के गई है, इतनी सुणा के गई है मेरे तै वा। क्या सुणा के गई है? 3 महीने हो लिए किराया ना झाल्या घर का। तो सुण ले। रोड पे आ जावेंगे, फिर पी लिए कितना पी। आ रे रोड पे तै। तेरे बरगी चंडाल रांड जिस दिन इस ढूंढ में बड़ी थी ना, उस दिन रोड पे आ गया था मैं तो। हाँ, गलती ए मेरी होगी ना, कर्म ए मेरे फूट गए। तेरा स्टैंड ले लिया, तन्ने आड़े तै लिया ही ठा के नै उस घर में तै। तू इस स्टैंड ने मोड़ के अपने टांड पे टेक ले, मन्ने जरूरत ना है। हाँ, हाँ, गलती ए सारी मेरी है। तू ठीक रहता ना, उड़ै रहता जब ठोकरां में उनकी करता आगा आगा काम। इब तन्ने बात आ रही है, तड़के पी के आवे, सांझ ने पड़ जावे, हाँ के ने? मेरे भीतर दुखां का समुंदर पाटै है, जब पीऊं मैं, शौक कोनी मन्ने, आई जान में। तू न्यू बता दे, इस मूत के रपिये ल्यावे कित तै है? तू उड़े तै रपिये ठा के नै ढूंढ का किराया भर दे। मैं तन्ने इसे जवाब दे दूंगा। ये तो लगी। नहीं, या भी कमी रह गई थी के? जान तै मार दे, ले, ले घेटी भींच दे मेरी, मार दे मन्ने। ले, जान तै मारूंगा तन्ने। जान तै, जान तै मारूंगा तन्ने। जान तै मार दे, मर जा तो मेरा पैंडा छूट जा, ये टोटा दूर हो जा। मेरे मरे तै टोटा दूर ना होवे, काम करे तै टोटा दूर होगा। तो तू कर ना, कर ना काम तू, कर ना, क्यों नहीं करती? मैं करूंगी के काम ही? और तेरी माँ का लोग आड़ै करण। मेरी माँ के लोग ने तो भतेरी साथ दी तेरी, घर क्यां तै भी भूंडी करवा दी तन्ने मैं। नंगड़ है मैं नंगड़, अर उसी है तू। उन नंगड़ां ने पेट पाल्या तेरा इतने महीने, उड़े तै रपिये ले आई थी। मैं न्यू कहूँ बलारा छतरी माणस है, इसकी आबरू का ना हाथ मन्या करे, ना कांच काढ के धर दूंगा, सब ते कोनी बेगी, ध्यान राखिए। मैं न्यू कहूँ, तू पी के भोंकण का है, तेरे बस की किमे कोनी, इसा ए तू हो ना, तू ढूंढ में रह के ना बसा ले। मेरे बस की कोनी मेरे के, मेरे बस की कोनी, बस की कोनी के मेरा। हैं? क्या है? हराम तो अपने दिन तोड़ ले, टूक खा ले जिसे मिल रहा है। चली जा, लिकड़ जा। एक पौवा पी गया था 70 का, बांधे तार दी। यो कलेश है घर में छोरी रोज की। तू भी पढ़, तेरे भी दिन बाज जाए। बस इबे घणी देर होगी, कोई ना दुखै। सब दिन तो खेत में लागी रहेगी म्हारे गेले, अर घर का भी काम हो जा सै। बेटी, तू भी इंसान सै। ए माँ, दो घड़ी इस बहाने थारे धोरै बैठ ल्यूँ हूँ। Our new पड़दे तमने नींद आ जा है, मैं एकली रहूँ अड़ै। एकली क्यों? स्यात घड़ी तू भी सोया कर। नींद कोनी आवैगी तन्नै? ये हिचकी बेरा ना क्यों आ, मैं तो न्यू कहूँ कती जी लेण नै होगी। ए, इसी बात कोनी करया करै, जी लेण नै होगी। दो घूंट पाणी पी ले, कोई याद करता होगा तन्नै। पी लिया पाणी, भतेरा पी लिया मन्नै। के करां फिर, वो क्या करै ना, जो याद करै ना उसकै गल के जाके लाग जा, क्यों दुखी कर रही म्हारे सालू नै? गल जाए माँ, के बोलो? और ठीक कहूँ सूं। ये कह्या करै ना, रुक जाएगी हिचकी। इमे चोर के तो ना खागी सै तू? अरे माँ, खेत में के माटी के डले खां थे चोर के, उड़ै आण लागी थी। मैं तो इन हिचकियां रोकण की सोचूं सूं, तू पहली ही बोल जा सै। तो माँ, मैं अपणे घरां चोर के किमे क्यों खाऊंगी भला? अर जा ठीक सै, थारे कहे ते रुक जांगी ना, तो कोना बोलूं आगे, कह ल्यूं। रुकी? हाँ माँ, हो गया आराम, तू टेंशन ना ले। चलो ठीक हो गया, दुखी हो रही थी। काजल, ये बात है, के हुलिया बना राख्या है? Our new क्यूकर आई तू एकली? की है यो? माँ, मैं मकान मालकिन नै घर तै काढ दी। सामान सुमान कड़ै तेरा? नू बोली किराया दे जाइए अर सामान ले जाइए। अर थारी छोरी नै मेरे नरे मारे। हाय माँ, इसका तो पूरा मुंह पर लील गेर राखी है, के चक्कर हो रहा है यो? बस रो मत ना, अर बात बता सारी, के बात सै? तड़के पहला लिकड़ जा है दारू पीण खातर, सांझ नै दारू पी के घर में बड़ै है। अर जब मन्नै न्यू कह दी कि मैं काम धंधा कर ले, किराया भरणा है, घर का राशन ल्याणा है, तो सीधा हाथ ठाण लाग जा है, मारण लाग जा है। ए, फिर तम तो न्यू कहो थे ना, हम शहर में नौकरी करांगे, जाते तो गए थे अड़ै ते। करी तो कोन्या जीजी उसने नौकरी, मन्नै तो खूब हाथ पल्ला मारा, मखा नौकरी कर ले, नौकरी कर ले। के नौकरी करै था वो? उड़ै जाके जमा ए खुला हो गया। आड़ै कम तै कम थोड़ा बहुत तो माँ बाबू तै डरया करता, दाब में रह्या करता, नशे तो ना करै था नै। माँ, इसा कोई नशा ही ना छोड़्या इब उसने जो ना करया हो। घर में रोटी तक कोनी खाण नै, फिर भी डेली पी के आवै। या नौबत तो आणी ही थी। सुणो सो के? हाँ, के हो गया? आइयो, के हो गया? के बात? रो ना, बस चुप हो जा। के बात हुई? रोवे क्यां तै है? और ये निशान क्यां के हो रहे हैं? टिंगर नै मारी। मारे के? न्यू बता बाबू, उड़ै पीवै है, सब किमे लुटा पिटा दिया। अरे भी न पी के मारा है। बाबू, सब कुछ बेच दिया जो जो थमने दिया था, सारा सट्टे पे ला दिया। मेरे बाबू ते भी मंगा मंगा के पी गया दारू। अच्छा। अरे। मारे, मार तो कोना राखे बेटी, तू तो सुथरी तरियां गेर कर दाव ना निकल कर काट राखी सै। एक बात बताऊं बेटी, टोटे में प्लाट कोन्या कट्या करै, आडे कट्या करै। अर ई बेटी तेरे हाल की तू जिम्मेदार सै, अर उसके हाल का वो। हम थारे कती जिम्मेदार नहीं, अपणा झोला झंडा ठा के ले गए थे ना बड़े उस टाइम पर तैस माँ के नासां नै फुला के। इब जाओ संभालो अपणा घर बार। बाबू, बात करण लाग रहे सो? कित जाऊं मैं? नू नै मकान मालकिन नै काढ दी, वो चला गया सवेरे पहला फिर दारू पीण। मन्नै तो यो ही कर दी। चढ़ के सोगी चंदरो, आड़ै के करण आई तू? मैं घर में टोया, तू के करण आया आड़ै? मैं इसनै लेण आया हूँ। चल, इसनै लेण आया तू? और दारू पी के इस घर में बड़ने की तेरी हिम्मत भी क्यूकर होगी? तो मार गया था बाबूजी। जब तन्नै नू नहीं बेरा, मेरे घर में, मेरे खानदान में आज तक किसी ने दारू छू भी नहीं ली है, गेट के भीतर एंट्री नहीं हो ली, और तू पी के दारू घर के भीतर बड़ गया। शर्म नहीं आई तन्नै? और बहू का मारे, बहू का हाथ ठाया तन्नै। की सकता भाई? अरे बात बता दे मेरी, की सकता है? फालतू बोल दी। फालतू तू नहीं बोला था, फालतू मन्नै तो तेरे ऊपर हाथ कोना ठाया कदे। अच्छा, आज याद आई के फालतू बोल थी। जब पहली इसनै आराम तै समझा देंदा, तो या नौबत ए कोनी आणी थी। ये दिन कोन देखणा। 4-4 बजे ती समझाई, कोनी समझती यार। दारू पी के तू समझावैगा, तन्नै कौन समझावैगा फेर? मैं अब समझदार। या न्यूए कहती होगी तन्नै, अक दारू मत पीवे, कमा के खा ले। वही बात जो तन्नै मैं कहा करता, आज वो ये कहण लागी, अर आज तन्नै या भी भूंडी लागण लागी। अर बाहर लिकड़े पाछे इसनै भी तू भूंडा लागण लाग गया। क्यों? खानदानी कोन्या रही ना, कमाई नहीं रही, बर्तन में पैसे कोन्या रहे, बाप के होटल में खाया तुमने दोनों ने सदा, न्यू सोच के के जरूरत है काम करण की, पड़्या पा रहा है। घर भाग की थे के जिम्मेदारी नहीं समझ सकता, डाढ़ी मूछ आगी, मेरे तै ऊंचा हो गया तेरा। हट बेशरम। शांत हो जा। के शांत हो जा? शांति के काम सही है। अपनी बीरबानी का कोई मारा करे? बाबू, कोई नहीं, इनने तो कर दी गलती। आप क्यों, ये पड़ोसी सुनेंगे ना, सोचेंगे के हो रहा है इनके घरां। सुन राख्या पड़ोसियां ने, जिस दिन मैं रोया था, झींक्या था इसके आगे, उस दिन पड़ोसी नहीं सुने थे, हैं? बाबू, मेरी आंख्यां पट्टी पड़ रही थी, मन्ने कुछ ना दिखे था, दौलत का नशा चढ़ रहा था मेरे सिर पे। कोई बात ना, दौलत बतेरी दी थी मन्ने, बतेरी टूम छल्ली दी थी थारे ती, बतेरा पैसा दिया था। बेच दिया बाबू इनने सारा। फिर पहले साल खत्म होगी थी तै, इब दोबारा लेणा है के तू? बाबू, मन्ने ना चाहिए पीसे, मन्ने यो घर चाहिए सै, अर तम चाहिए सो। उतर गया तेरा नशा? तन्ने तो हम चाहिए, यो घर परिवार चाहिए, पर हमने इस घर परिवार ने तम दोनों कती नहीं चाहिए। जिन पै आए थे ना बोल बाले, आड़े तै चप लो, लेकर जाओ आड़े तै। बाबू, सुन तो लो एक बार इनकी बात। ए बेटी, के सुननी है? डट जा। और तू भी भागवान, मन्ने रोकण की कोशिश मत करे। उस दिन बतेरे रोके मन्ने ये, लेकिन उस दिन ये नहीं रोके। आज मैं नहीं रुकूं। जाओ भाई, खाओ कमाओ अपने, छोड़ो म्हारा पैंडा। बालक सै, अर बालकां पै गलती हो जाया करे सै, न्यू कहा करे, बेटा बेटी कुपात्र हो जाया करे, माँ बाप पै ना होया जा। कर दो माफ। भागवान, एक बात बताऊं, एक बार माणस है ना, दूसरे माणस ने धोखा दे दे ना, तो धोखा देण आले की गलती होया रे, और वो माणस दोबारा उसने धोखा दे दे, तो धोखा खाण आले की। तू ही दोबारा फेर धोखा खा आया इनते। ना बाबू, इब की बार कोई गलती नहीं होवे म्हारे तै, इब की बार माफ कर दो। ठीक सब। थोड़ी सी बताओ ना, थोड़ा सा नुकसान तो होया इसे, पर इब भी अगर अपना घर परिवार एकजुट होकर रहे है, तो इससे भलाई किस चीज में है, बताओ? बेटी, ठीक सै, मैं तो कदे भी आज तै पहले ना तो तेरी माँ अर तू रही, मैं तो कदे इन बालकां की, इन दोनों छोरां की भी कदे, थारी बहुआं की भी कदे कही तै बाहर कोना चाल्या, तो आज क्यूकर चाल पड़ूंगा? ठीक सै, तमने कह दी तो भाई रह लो, मन्ने कोई दिक्कत ना है, लेकिन खबरदार सै आगे तै जै तन्ने ओए रवैया अपनावण की कोशिश करी है तै। मैं काम करूँ, मेहनत करूँ बाबू। बड्डा भाई सै तेरा वो, जिसकी गेल्या तू हाथापाई हो जाया करता, तेरे बाप समान सै। अरे तन्ने तो कदे अपने बाप की कदर ना जाणी, अपने भाई ने के जाणेगा तू? बाबू जाणूंगा। जाणेगा। लव you बाबू। डट जा, इब रहण दे, लव you तेरे वो चलत्तर गए नहीं सही में।